आपको बताएं कि अमूमन किसी भी फसल के अच्छा होने पर किसान और मुल्क की हुकूमत दोनों खुश होते हैं, क्योंकि एक तो किसान को अच्छी आमदन होती है तो दूसरी जानिब मुल्क में साल भर उस चीज़ की किल्लत नहीं होती। लेकिन बज़ाहिर दुनिया के बरक्स पाकिस्तान के सूबा पंजाब में ये मामला उलट है। गंदम की बम्पर क्रॉप यानी ज़्यादा पैदावार के बाद भी किसान हमें सरापा एहतजाज ही दिखाई दे रहे हैं और पंजाब हुकूमत ने किसानों को सब्सिडीज़ और ज़राई मशीनरी देने का ऐलान किया है। क्या ऐसे में किसानों की मुश्किलात कम हो सकेंगी? मज़ीद तफसीलात जानते हैं हमारे नुमाइंदे नवाज संगरा से। कहा जाता है कि पाकिस्तानी मईशत में ज़राअत रीढ़ की हड्डी की हैसियत रखती है, मगर इस साल की बात करें तो किसानों को फसल का रेट नहीं मिला। तमाम कैश क्रॉप गंदम, चावल, मकई और कॉटन की कीमतों पर किसान एहतजाज करते ही दिखाई दे रहे हैं। किसान को फसलों का रेट ना मिलने की क्या वजह है? देखें जी, आपने जिस तरह बात की कि इस साल जो है वो पाकिस्तानी किसान बहुत ज़्यादा मुश्किलात में रहा है। बिलखुसूस जो पंजाब का किसान है उसको किसी भी फसल का जो है वो रेट नहीं मिला और तमाम जो कैश क्रॉप हैं जिसमें गंदम है, उसके अलावा चावल है, मक्की है और काटन है। वज़ीर-ए-आज़म पाकिस्तान जो शहबाज शरीफ है उनकी पिछली हुकूमत में काटन का रेट जो है वो 8,500 रुपये मुकर्रर किया गया था सरकारी तौर पर, लेकिन उसके बावजूद वो रेट जो है वो इम्प्लीमेंट नहीं हो सका और किसान जो है वो 6,500 से 7,000 रुपये में जो है वो काटन बेचने पर मजबूर हुआ। उस पर बहुत ज़्यादा जो है वो आवाज़ भी उठाई गई, लेकिन किसी सतह पर जो है वो उस पर अमल दरामद नहीं हो सका और किसान को काटन का रेट नहीं मिल सका। उसी तरह क्योंकि काटन एक बड़ी फसल है, आपकी सबसे ज़्यादा जो एक्सपोर्ट्स हैं वो टेक्सटाइल सेक्टर की हैं। अगर काटन अच्छी होगी तो आपका टेक्सटाइल सेक्टर जो है वो ग्रो करेगा और टेक्सटाइल सेक्टर ग्रो करेगा तो आपकी जो मुल्क की मईशत है उस पर उसके जो है वो बड़े मुस्बत असरात मुरतब होंगे। अगर हम गंदम की बात करें तो इस साल जो है वो पाकिस्तान में किसान ने रिकॉर्ड गंदम की जो है वो पैदावार की है। तकरीबन 3 करोड़ टन जो है अब वो पाकिस्तान में इस साल जो है वो गंदम की पैदावार हुई है। उसमें से 1 करोड़ 30 लाख टन जो है वो किसान ने अपने पास रखी है, जो सीड के लिए इस्तेमाल होगी, जो किसान के खाने के लिए इस्तेमाल होगी। जबकि उसमें जो 1 करोड़ 70 लाख टन गंदम है वो किसान ने जो है वो फ़रोख्त की है। उसमें किसान को भारी नुकसान का जो है वो सामना करना पड़ा है। किसान को तकरीबन 1100 अरब रुपए का ये बताया जा रहा है कि उसमें खसारा हुआ। इसी तरह अगर मक्की की बात करें तो मक्की में भी किसान जो 4,000 रुपये में मक्की फ़रोख्त कर रहा था, इस बार उसको जो है वो 1,800 से 1,600 रुपये में वो मक्की फ़रोख्त करनी पड़ी। उसमें भी उसको जो है वो भारी नुकसान का सामना करना पड़ा। इसके अलावा अगर हम चावल की बात करें तो उसमें भी उस तरह का रेट जो पिछले साल मिला था किसान को, तकरीबन 66 रुपये फ़ी मन तक जो है वो गंदम जो मुंजी है वो फ़रोख्त हुई। लेकिन इस साल जो है वही जो धान की फसल है वो 4,000 से 4,200 रुपये तक रही। लेकिन अब ये बताया जा रहा है कि अब आगे ये इसकी जो सोएंग है वो शुरू होने जा रही है। जो धान की फसल है तो उसमें किसान इंटरेस्ट नहीं ले रहा, क्योंकि उसको जो गंदम में खसारा हुआ है वो उसको अभी तक जो है वो बर्दाश्त नहीं कर पा रहा। फरजाना, जैसे कि आपको पता है कि दुनिया में जो है वो 2 चीज़ें फ़रोख्त होती हैं, एक गुड्स होती हैं, दूसरी सर्विसेज होती हैं। बहुत सारे ममालिक हैं जो हैं वो अपना उनका इन्हसार गुड्स पे होता है और बहुत सारे ममालिक जो हैं वो अपनी सर्विसेज फ़रोख्त करते हैं। अनफॉर्चुनेटली पाकिस्तान में सर्विसेज का सेक्टर जो है वो इंतहाई छोटा है। अगर हम हमसाया मुल्क की देख लें तो उनकी IT एक्सपोर्ट जो है वो इस वक्त 200 से 300 बिलियन डॉलर को क्रॉस कर रही है। हमारी अभी 3 बिलियन डॉलर पर जो है वो खड़ी है। सर्विसेज में हम जो है वो बहुत पीछे हैं। अब हमारे पास दूसरी चीज़ जो बचती है वो गुड्स बचती है। गुड्स के लिए तमाम जो रॉ मटेरियल है वो हमारी एग्रीकल्चर सेक्टर ही प्रोवाइड करता है। आपकी टेक्सटाइल इंडस्ट्री हो, आपकी शुगर हो, आपकी राइस हो, आपकी जो तमाम जो इंडस्ट्रीज़ हैं उसको जो रॉ मटेरियल है वो आपका एग्रीकल्चर सेक्टर फराहम करता है। लेकिन एग्रीकल्चर सेक्टर के साथ इस बार जो हुआ है ये बहुत तशवीशनाक है, क्योंकि हुकूमत की तरफ से किसी भी किस्म का जो है वो इंटरेस्ट नहीं लिया गया और हुकूमत ने जो है वो किसान को जो है वो रुला कर रख दिया। किसान इस वक्त जो है वो बहुत ज़्यादा परेशान है। आप बता रहे हैं कि किसान को इस साल जो है वो सही रेट नहीं मिला है, तो किसान बददिल हुआ तो कहीं ज़राअत मुतासिर होने का खदशा है कि किसान फसलें उगाना बंद कर दे या कम उगाए और मुल्क में ग़िज़ाई किल्लत के मसले का अंदेशा तो नहीं है फिर? बिल्कुल, जैसा आप कह रही हैं ग़िज़ाई किल्लत का अंदेशा तो हम नहीं कह सकते, लेकिन जिस तरह की वो एक दिलचस्पी के साथ फसलें उगा रहा था, जिस तरह उसको हैवी प्रॉफिट आ रहा था, हमने खत्म हो गई है ना, दिलचस्पी कम होती जा रही है। बिल्कुल हमने ये भी देखा कि जो अर्बन इलाकों से लोग जो शहरों में बैठे थे वो बिज़नेस करने के लिए देहातों की तरफ उन्होंने मूव किया। वहाँ पर उन्होंने एग्रीकल्चर में जाके ज़मीनों के ठेके लिए, वहाँ पर ज़राअत की और वहाँ से उन्होंने इन्वेस्टमेंट की थी, बहुत भारी जो है उन्होंने इन्वेस्टमेंट की और भारी प्रॉफिट भी कमाया। लेकिन इस टाइम जो है वो
انہی زمینوں کا جو ہے کوئی ٹھیکہ جو زمیندار ہے اسے لینے کے لیے تیار نہیں ہے، اور وہ زمینیں جو ہیں وہ خالی پڑی ہیں۔ ابھی یہ دھان کی سوئنگ جو ہے وہ ہونے جا رہی ہے، لیکن اس میں بھی کسان جو ہے وہ بھاری دلچسپی نہیں لے رہا، کیونکہ اس کو یہی بتایا جا رہا ہے کہ جو دھان پچھلی دفعہ آپ نے 4500 یا 4600 روپے میں فروخت کی تھی فی من، اس بار اسے کو یہی بتایا جا رہا ہے مارکیٹ میں کہ اس کا ریٹ جو ہے وہ 2500 سے 2600 روپے فی من رہے گا۔ تو اس وجہ سے کسان جب یہ دیکھ رہا ہے کہ اس کو پرافٹ نہیں ہونا بلکہ اس میں لاس ہونا ہے، تو وہ اس چیز کی طرف کیوں جائے گا؟ اس کے علاوہ تمام جو دیگر ہیں، جس میں اگر ہم کاٹن کی بات کریں تو یہ کاٹن ایک بہت بڑا ایشو ہے۔ اب اس وقت جو ہے وہ کاٹن جینس جو ہیں وہ بھی پروٹیسٹ پہ چلے گئے ہیں، ان کو بھی بہت زیادہ مسائل کا سامنا ہے اور انہوں نے حکومت سے مطالبات کیے ہیں۔ اس حوالے سے پنجاب اسمبلی میں بھی اس پہ بحث ہوئی ہے، اور جو صوبائی وزیر زراعت ہیں ان کی جانب سے وفاقی حکومت کو ایک خط بھی لکھا گیا ہے جس میں یہ کہا گیا کہ کاٹن جینس کے جو ہیں وہ مسائل حل کیے جائیں۔ لیکن ان تمام تر صورتحال کے باوجود جو ہے وہ کسان کے مسائل حل ہوتے دکھائی نہیں دے رہے، کسان آج بھی پریشان ہے۔ دیہی معیشت جو ہے اس کا بڑا رول ہے، کیونکہ آپ کا جو جی ڈی پی ہے اس میں 23% ہے جو دیہی جو زراعت کا ہے۔ اور اس کے نواز، اس سال جو ہے گندم کا ایشو جو تھا وہ بہت زیادہ ریز ہوا تھا، کیونکہ وہ بہت زیادہ ہم نے اس کی ویسٹیج بھی دیکھی، کافی زیادہ وہ ہے خراب نکلی، تو حکومت نے بھی گندم نہیں خریدی۔ اس کی کیا وجہ سامنے آئی ہے؟ دیکھیں، حکومت نے گندم نہیں خریدی، اس پہ ملٹیپل جو ہے ان کی آراء ہیں۔ وہ کہہ رہے تھے کہ جی گندم گلی ہے، ہم اس لیے نہیں خرید، مطلب حکومت کو انہوں نے جو عوام ہے، جو کسان ہے، اس کو پورا انہوں نے ایک جھانسا دے کے رکھا کہ ہم آج خریدنے جا رہے ہیں۔ جو کسان ایپ ہے وہ بھی انہوں نے بادانہ ایپ بھی بنائی، دیا جاتا تھا کسانوں کو کہ ہم آپ سے گندم خریدیں گے، لیکن کچھ عرصے بعد پھر وہ معاملہ ٹھنڈا پڑ جاتا تھا اور کسان وہیں کا وہیں وہ چیخ رہا ہے، احتجاج کر رہا ہے، رول رہا ہے، لیکن اس کی کوئی سنوائی نہیں ہو رہی ہے۔ حکومت نے نہیں خریدی وہ گندم، حکومت نے کیا موقف دیا؟ حکومت یہ کہہ رہی ہے کہ ہم گندم نہیں خرید رہے کیونکہ ہمارے پاس جو پچھلے سال کی گندم ہے وہ موجود ہے، جو کیری فارورڈ سٹاک ہے۔ اس میں سب سے بڑا جو فیکٹر تھا وہ گندم کی امپورٹ تھی۔ انہوں نے ضرورت سے بہت زیادہ گندم جو ہے وہ امپورٹ کر لی۔ جب امپورٹڈ گندم جو ہے وہ مارکیٹ میں آ گئی تو پنجاب حکومت نے جو پچھلے سال گندم خریدی تھی 44 لاکھ ٹن، اس میں سے جو ہے وہ 23 لاکھ ٹن اس وقت جو ہے وہ پنجاب حکومت کے پاس پڑا ہے، کیونکہ جتنا پرائیویٹ سیکٹر ہے اس نے تو باہر سے سستی گندم خرید لی ہے، اس نے باہر سے جو ہے وہ 2500 سے 2600 روپے فی من میں جو ہے وہ گندم خرید لیا۔ تو وہ کسان جو حکومت ہے اس سے 3900 روپے میں گندم کیوں خریدے؟ اس میں ایک اور اہم بات جو آج اور کل سامنے آ رہی ہے کہ جیسے ہی گندم کسان کے ہاتھ سے نکلی ہے تو مارکیٹ میں جو ہے وہ آٹے کا ریٹ بڑھنا شروع ہو گیا۔ اس وقت جو آٹا ہے، اس وقت آٹے کا ریٹ جو ہے وہ 200 روپے، جو 20 کلو کا تھیلا اس میں 200 روپے فی تھیلا جو ہے وہ اضافہ ہو گیا، اور وہ 1800 روپے تک جو ہے وہ مارکیٹ میں پہنچ چکا ہے۔ دوسری جانب حکومت اس حوالے سے کوئی اقدامات نہیں کر رہی، محض جو ہے وہ بیانات دیے جا رہے ہیں، پریس کانفرنسز کی جا رہی ہیں، لوگوں کو جو ہے وہ مطمئن کیا جا رہا ہے، لیکن جو فلور ملنگ انڈسٹری ہے اس کو نہیں کہا جا رہا کہ وہ قیمتیں جو ہے وہ روزانہ کیوں بڑھا رہے ہیں۔ آج بھی 50 روپے جو ہے وہ آٹے کا ریٹ جو ہے وہ بڑھایا گیا۔ حکومت نے ایک بڑا اچھا اقدام کیا تھا کہ جب آٹے کا ریٹ کم ہوا تو انہوں نے جو ہے وہ نان اور روٹی کی قیمت کم کی، لیکن اب جو صورتحال بنتی جا رہی ہے جس میں فائن ہے، میدا ہے، اس کے علاوہ گندم ہے، آٹا ہے، اس کا تمام کا ریٹ جب بڑھنے جا رہا ہے تو روٹی کا ریٹ بھی آٹومیٹکلی جو ہے وہ بڑھ جائے گا۔ تو ایسی صورتحال میں حکومت کو یہ چاہیے کہ کسان کو جو ہے وہ فیسیلیٹیٹ کرے،